जोहार। तोहरे मन देखा था एग्जाम टाइम। आज हमरे मन देखे वाला ही मंजर भाग 2 नाम कर किताब से एगो नवा कहानी जेकर नाम है के अंगना कर तुलसी। लेखक हैं अजय किशोर पांडे। धूमधाम से शादी होलक और सावित्री अपन माए कर अंगना छोड़ के ससुराइर आलक। ससुराइर में सावित्री कर आवल में सुंदर स्वागत होलक। से दिन गांव घर में खाना पीना कर उत्सव चललक। हफ्ता दिन तक तो भागीरथ कर घर में चहल पहल खूब रहलक। गैस मैक्स बाती से घर इंजोत रहलक। 2-4 दिन कर भीतरे आवल मेहमान अपन अपन घर घुर गेले। घर में रह गेले भागीरथ, उकर माय बाप, बहिन और नवा कन्या। एक साल कैसे खुशी खुशी बीतलक के खो पता नहीं चललक। करम एकादशी के घर में सब कर ले नवा लुगा फटा किनालक और धुसका पुआ मन कर इंतजामों करल गेलक। बिहाने बेरा से पूतो सावित्री के बात होवत रहे। सांझ के तनी तबीयत बेसी गड़बड़ाए देख के भागीरथ कर बाबा कहले, बाबू भागीरथ जा सावित्री के चट्टी बाजार में दिखाए के आबे, उपास में बहरिया और थक जाबे। भागीरथ, ठीक है बाबा, राम जी कर टेम्पो रोज चट्टी जाएला, उकरे में हमरो जाब और दिखाए के चल आवब। भागीरथ और सावित्री ननद गीता के भी साथे लेते गेले। संजोग से चट्टी बाजार में स्वास्थ्य मेला लगल रहे। जनानाव डॉक्टर मन रहे। सावित्री के जनाना डॉक्टर से देखाल गेलक। सब किस्म कर जांच परखल बाद डॉक्टरन भागीरथ के बुलाए के समझालक, तोर बहरिया पेट से है और तोर घर आंगना में नवा मेहमान आवे वाला है। सावित्री के ले जाओ और उपास पियास से दूर रह के विटामिन वाला खाना पीना में ध्यान देबा, तनी मनी काम धंधा भी करी। डॉक्टरन समझाए बुझाए के कुछ ताकत कर दवाई और खून कर कमी वास्ते आयरन कर गोली दिले। भागीरथ सावित्री सोबे डॉक्टरन के प्रणाम कर के खुशी खुशी घर आले। सास ससुर जब पूतो भारी गतर है जान ले तो घर में उमन के परब कर दुगुना खुशी बुझाए लागलक और अगल बगल कर सौबे के जनवाए दिले। दिन बीतते गलक, 7वां महीना चलत रहे। घरे बियाहल एगो और बेटी दमाद और भागीरथ कर मौसी फेंकनी भी नवा साड़ी जैकेट संगे आशीर्वाद दे और कहलक, शुरू शुरू है के मैया बेटा जन्माबे, बेटा ऐसे घर इंजोत होवेला और हंसे लागलक। सावित्री हंसते मौसी साइज से कहलक, अब तो जे होवे खोवी से होवी मौसी, एखन कैसे कहल जाए। फेंकनी कर मन तनी खिजालक, फिर कहलक, सुइन ही आज कैल डॉक्टर मन ठिन पेट में बेटा बेटी कौन छुआ आवी से के पहले बताए मशीन रहेला, तोहरे के पहले पता लगाए लेक रहे। सावित्री कर साइस फेंकनी के कहलक, जाय देनी दीदी, अब जे होवी से होवी, इकर में केकरो बलजोरी नहीं होवेला और नहीं चलेला। हमरे पढ़ लिख के भी ऐसा गंदा विचार काले रखब, बेटा होवे कि बेटी होवे, इकर में बेटा पुतो कर का दोष। तो अपन के देखनी, तोर एगो बेटा और एगो बेटी है, बेटा बड़ है और बिहा के बाद तोके छोड़ के अलगे रहेला, हालो चाल नहीं पूछेला। तोर बेटी है तोरे संगे रहेला और तोर सहारा है। छुआ मन के पढ़ाए लिखाए के कम बेसी जे कमात है उकरे से तोर घर चलाएला। तोर बेटी के बड़ाई भी गांव घर में होवेला, हम रहो कर छाती सुन के ऊंच होवेला। बहन कर गोइठ सुन के फेंकनी माथ नवाए देलक। बहन हर आगे कहलक, तोई के जाइन ले बेटा होबे चाहे बेटी, दुइयो एके होबे। बेटी तो अंगना कर तुलसी होवे ना, बेटी नहीं तो घर नहीं, घर अंगना कर शोभा नहीं। तुलसी जैसन रात और दिन ऑक्सीजन देवेला, वैसने बेटी जिंदगी भर खुशी देवेला। फेंकनी नजर नीचे कर के कहलक, ठीके कहती मैया, हम है दोसर कर कहल सुनल में आए जाइला। बेटा छोड़ देलक। बेटी खर्चा खोराकी चलात है, समाज का कही, बेटी कर खात है। सोच के दिल खोल कर बेटी के तारीफों करे के नहीं पारी। तो बेटा नहीं पूछे से के हूँ लुकाइसला दे दी, मुदा जोन घर में एक छाइन भीतरे दू ठिन से धुंगिया उठेला, सेहे दिन दुनिया जानेला कि घर कर माए कर कर्जा में केहू आरी चलालक और दू टुकड़ा कर रखलक। बेटी बगैर दुनिया अंधार। बेटी तो सृजनहार हके, घर कर सुंदराई हके बेटी, घर कर लक्ष्मी हके बेटी। बहन कर गोइट सुइन के फेकनी कर आँख भर गेलक, वो माथ नेवाए लेलक। बस इतने है ये कहानी। तोहरे मन की कहानी कैसन लागलक ओके कमेंट बॉक्स में लिख देवा। अगर बढ़िया लागलक तो कमेंट बॉक्स में लिखबा कि बढ़िया लागलक, और अगर बेस नहीं लागलक तो बताबा काले बेस नहीं लागलक। ये कहानी के लिख रहे हैं अजय किशोर पांडे। कहानी का नाम रहे अंगना कर तुलसी। ये कहानी के मंजर भागदू नाम कर किताब से लेवल जा रहे। ये कहानी JSSC बटले जे झारखंड सिपाही के एक परीक्षा होए वाला है, वो परीक्षा में नागपुरी कर सिलेबस में आए से ले कहानी के एग्ज़ाम टाइम बटले तोहरे मन ले प्रस्तुत करल जा रहे। अगला दिन नवा कहानी कर संगे जल्दी भेटा, तब तक ले जोहार।